का बात हे सर, आज तो बहुत खुश दिखत हस ते ह। सही कहेस मोनिका, मैं ह बहुत खुश हूँ, काबर कि मोला आज कैश मिले हे। महू ला थोड़ा से कैश के जरूरत हे सर, काबर कि मोर मेकअप के सामान मन हे ना, सब सिरा गे हवे। मोला थूक लगा लगा के गिने वाला केस नहीं मिले हे, सुलझाए वाला केस मिले हे। आज मोला कुछ बढ़िया से शिकार मिल जतिस त मजा आ जतिस। मोला मोर शिकार नजर आ गे अब। कोनो दिखत तो नहीं यार? नहीं, कोनो दिखत तो नहीं है। चलो, मैं अपन काम ला करथों जल्दी से। तेह काबर डर्रावत हस रे? तोला तो खुश होना चाहिए, ककरो काम आत हस तेह। अब काकर का काम आबे तेह, तेला अब सामने वाला मन जानही अब। No, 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 no. तेह मोर से बिल्कुल भी मत डर रे, मैं तोला कुछ भी नहीं करूं। मोला तो सिर्फ मतलब है पैसा से। झन डर्रा मोर से, मैं तोला कुछ भी नहीं करूं। एह तोला कहाँ मिल गे बॉस? वो गांव वाले मन ह गांव के एकदम सुनसान इलाका में ना एला एके झन छोड़ दे रिहिसे, मोला आही तहन लेगही अपन साथ में, ऐसे कहिके। मैं ह कतना मेहनत से एला कहाँ कहाँ से खोज खोजी के चोरा के लाए हूँ एला। का लाए हस तेह, दिखा तो। तोला मैं अपन साथ में काम में रख के ना बहुत बड़े गलती कर डरे हूँ। अतना दिन हो गए तोला मोर साथ काम करत, ते आज तक कुछ भी पकड़ के लाए हस? हमर जतना भी चोरी चकारी के काम है, सब काम ला तो मैं एके झन करत हूँ। जब सब काम ला मोला एके झनेच ला करे बर पड़त है, तो तोला काम में रखे का मतलब है? नहीं नहीं बॉस, मोला थोड़ा सा समय अउ दे तेह, मैं ना बहुत अच्छा से काम करके दिखाऊं तोला। तोला मैं अपन पास जब से काम में रखे हूँ, तब से तो सुनत हूँ, आज पहली बार थोड़ी सुनत हूँ तोरे बात ला। अब तोला साबित करके दिखाएच बर लगही कि तहू कुछ काम कर सकथस। तेह अगर एमे फेल हो जाबे ना, तो फिर तोर छुट्टी। नहीं नहीं बॉस, मैं ह फेल नहीं हूँ, मैं बहुत अच्छा से काम करके दिखाऊं तोला। महू हा तो यही चाहत हूँ ते अच्छा से काम करस ऐसे कहिके। अब सब चीज तोरेच ऊपर में है, अच्छा से काम करबे त तोरे बर अच्छा रही। ले चल ठीक है, एला हमर खुफिया जगह में लेके छुपा दे, नहीं त फिर कोई देख लिही त लफड़ा हो जी हमरे मन बर। तेह चिंता मत कर बॉस, एला मैं अच्छा से छुपा दूंगा। देख के फिर भगा मत देबे पिछले बार के जैसे। पिछले बार गलती से मोर हाथ से छूट के भाग गे रहिस बॉस, ये बार तेह चिंता मत कर, अच्छा कस के पकड़हूं ये बार। तेह कहाँ चल देस ओ राम प्यारी? तोला मैं कतना लाड़ प्यार से पालत रहे हूँ राम प्यारी। मैं सब डहन खोज डरे हूँ, राम प्यारी ह कहाँ चल दिस होही, मोला त कहीं दिखतेच नहीं है वहाँ। हे भगवान, राम प्यारी के ख्याल रखबे। पता नहीं कौन सा हालत में है ते हा, पता नहीं ओला खाना पानी भी मिले है कि नहीं मिले है ते। तोर बिगन मैं कैसे करके जीहूँ ओ राम प्यारी? का बात है जी समारू, ते अतना परेशान काबर दिखत हवस? मोर दुख ला का तोला बताऊं भैया? अरे, का हो गया? का परेशानी आ गे, बता ना। राम प्यारी हा आज सुबह से पता नहीं कहाँ चल दे भैया, मैं ओला सब डहन खोज डरे हूँ, मोला कहीं मिलबे नहीं करिस ओहा। अरे, तुम्हरे यहाँ के गुड़िया गंवा गे है? मोर गुड़िया ह नहीं गंवा है गा, मैं हा एक ठन बकरी पाले हूँ जेकर नाम राम प्यारी रखे हूँ, उही गंवा गे है, उही मिलत नहीं मोला। हट रे पगला, उही बकरी बर अतना परेशान होत हस ते। तोर बर होही ओहा बकरी, मोर बर तो ओहा मोर बेटी से कम नहीं है ओहा। मैं हा अपन राम प्यारी बर कतना परेशान हों, तेला मैं ही हा समझ सकत हों, ते का जानबे? ते चिंता मत कर समारू, भगवान पे ना विश्वास रख, मिल जी तोर राम प्यारी ह, कहीं नहीं जाए। हव भैया, महू ह तो भगवान से बिनती करत हों, मिल जाए मोर राम प्यारी ह, ऐसे कहिके। ते हा एक काम कर समारू, ते हा अपन राम प्यारी ला ढूंढे बर सीआईडी वाले मन के मदद ले ना जी। सीआईडी वाले मन हा मोर राम प्यारी ला ढूंढे में मोर मदद करही भैया? हाँ, बिल्कुल मदद करही, काबर नहीं करही। ते ह अब ज्यादा लेट मत कर, सीधा जा सीआईडी वाले मन कर, वो अपन जो भी दुख दर्द है वो मन ला पूरा साफ साफ बता देबे, वो मन सब ला देख लिही तहन। तोर बहुत बहुत धन्यवाद भैया, ते ह ना मोर आधा परेशानी ला ना कम कर देस। अब मैं ह जल्दी से जाथों सीआईडी वाले मन कर, अउ अपन परेशानी ला उही मन ला बताहूं। सीआईडी के ऑफिस इही हरे का भैया? बाहर में इतना बड़े बोर्ड लगे है सीआईडी के, तोर आँखी में दिखाई नहीं दिस का, अउ पूछत हवस? No, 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 no. नहीं गा सर, पहली बार आहूं ना मैं ऑफिस में, तेकर सेती मोला इतना जानकारी नहीं है। ले ठीक है, ठीक है, कोई बात नहीं। ते अपन का परेशानी लेके आए हस, तेला बता। राम प्यारी ह गंवा गे हे साहब। मैं ओला बहुत खोजेंव, मिलबे नहीं करिस। मोला लगथे ओकर किडनैप हो गे हे साहब। ले ले, ते ह ज्यादा परेशान मत हो, हमन 24 घंटा के अंदर में तोर राम प्यारी ला ना खोज के ला के तोर सामने में खड़ा कर देबो। ते ह सही कहत हस साहब, 24 घंटा के अंदर में मोर राम प्यारी ह मिल जही मोला? हाँ, बिल्कुल मिल जही तोर राम प्यारी, हो सकथे 24 घंटा से पहले भी मिल जही। अगर ऐसे हो जही ना साहब, मैं ह ना तुम्हर मन के जिंदगी भर एहसानमंद रहूं। नहीं नहीं, एमे एहसान वाले कोई बातें नहीं है, ये तो हमर ड्यूटी हरे। बस हमर फीस ला हमन ला दे देबे, ओकर बाद ते एहसान मानना है तो मानबे, नहीं मानना है तो मत मानबे। उमर कितना है तोर राम प्यारी के? ओकर फोटो लाए हस का ठन? ओकर फोटो तो एको ठन नहीं है साहब मोर कर। तोला कुछ तो ऐसे चीज दे बर लगही ना, जेकर से ओकर पहचान हो सके, तभे तो हमन खोजबो का ओला। कतना है उमर ओकर? ओकर उमर 6 महीना होथे साहब। कैसे लापरवाह इंसान हो तुमन, 6 महीना के लइका ल नहीं संभाल सके? वैसे बात नो हे साहब, रोज के ओहा अंगना में खेलते रहे, ओला हमन देखतेच रहन। एक कन बासी खाए बर मैं ह घर के अंदर में घुसे हूँ, ततनीच में पता नहीं वो कोन डहन रेंग दिस, ते मोला समझे नहीं आथे। No, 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 no. तेह कैसे अलकरहा बात करथस जी? 6 महीना के लइका ह कति रेंग के चल दिही? 2-3 साल कतेस तो तोर बात ला एक बार मान भी लेतेंव मैं, 6 महीना के लइका कैसे चल दिही? राम प्यारी ह जनमते साठ रेंगे के स्टार्ट कर दे रिहिस साहब। तेह कैसे अलकरहा बात करथस, कैसे जनमते साठ चले के शुरू कर दिही? गाय बैल या छेरी बोकरी के लइका थोड़ी हरे जेमे जनमते साठ चले के शुरू कर दिही। राम प्यारी मोर बकरी के नाम है साहब। तेह अतना देर से बकरी के बारे में बतात रहेस? हव साहब, मैं ह मोर बकरीच के बारे में बतात रहेंव, मैं ह ओकर नाम राम प्यारी रखे हूँ। ले ठीक है, तोर काम हो जही, ते जा भी एकर ले। अभी तो ओकर फोटो मांगत रहे साहब, ओकर पहचान कैसे करबो ऐसे कहिके, नहीं लागे फोटो अब? रखे हस ओकर फोटो? दे, रखे हस ते दे। फोटो तो नहीं रखे हूँ साहब। तोला जब मैं कहत हूँ तोर काम हो जही, त तेह एकर खड़े होके मोर दिमाग ला काबर चाटत हस? ते जा ना भाई अपन घर में, तोर बकरी ल ढूंढ के नहीं देबो तब बोलबे हमन ला। मिल तो जही ना साहब, मोर राम प्यारी ह। तोला मोर बात ह एक बार में समझ नहीं आय का? जब मिल जही कहत हूँ त समझ नहीं आत तोला? मोर दिमाग के तो पूरा ऐसी तैसी करके रख दिस ये आदमी ह। फिर कोई बात नहीं यार, कैश तो मिलिस कम से कम। का बात है सर, आज तो बहुत खुश दिखत हस तेह। सही कहेस मोनिका, मैं बहुत खुश हूँ, काबर कि मोला आज कैश मिले है। महू ला थोड़ा से कैश के जरूरत है सर, काबर कि मोर मेकअप के सामान मन है ना, सब सिरा गे हवे। मोला थूक लगा लगा के गिने वाला कैश नहीं मिले है, सुलझाए वाला कैश मिले है। जब तक ये केस ला सॉल्व नहीं करबो, तब तक कैसे मिलही थूक लगा के गिने वाला कैश हमन ला? ये केस ला सॉल्व करे बर अच्छे से मेहनत करबे, थोड़े बहुत भी ढिलाई ना मैं बिल्कुल बर्दाश्त नहीं करों। थोड़ा काम में भी ध्यान दे कर, खाली पैसा, मेकअप के सामान, बस यही सब चीज में तोर ध्यान रथे। चल अब केस के तहकीकात भी तो करना है। ए ले तोर राम प्यारी, तोर से वादा करे रहेंव ना मैं 24 घंटा के अंदर में खोज के लाहूं ऐसे कहिके। तुम्हर मन के बहुत बहुत धन्यवाद साहब, आज तुमरे मन के वजह से राम प्यारी मोर कर वापस आ गे। मोला माफ कर देबे राम प्यारी, मोर लापरवाही के वजह से तेहा मोर से दूर हो गे रहेस, अब आइंदा से ध्यान रखहूं ये बात के हमेशा। ऐसे गलती अब दोबारा नहीं करूं राम प्यारी, ले चल जाबो अब घर। कैसे सर, ठीक रहिस नहीं मोर काम ह? ठीक से थोड़ा से कम रहिस हे, अउ खराब से थोड़ा से ज्यादा रहिस हे तोर काम ह। तो संगवारी हो, कैसे लगिस हमर वीडियो ह आप मन ला? वीडियो हा ज्यादा लंबा हो जाथे ना, तहन देखइया मन ला कंझट लग जाथे। ये वीडियो में अपन प्यार दे बर कोई कंजूसी मत करहू संगवारी हो। ये अधूरा कहानी ला अगले वीडियो में मैं हा पूरा कर दूं संगवारी हो। मोर वीडियो ला पसंद करे बर आप मन के बहुत बहुत धन्यवाद। इही कर लाल कलर के सब्सक्राइब वाला बटन रथे संगवारी हो, मोर चैनल ला सब्सक्राइब कर लहू। वीडियो ला लाइक करहू, शेयर करहू, बढ़िया बढ़िया कमेंट करहू।